राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी कहाणी लेके आई हूँ, सत्य घटना पर आधारित कहाणी है भाई। सुणियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिला। तो एक गाम में भाई तीन बाहण भाई थे, दो बाहण एक भाई, भाई बड्डा बाहण छोटी, और उनके माँ बाप गुजर गए थे बचपन में। तो मर पड़ के भाई तीनों बालकां ने 10वीं तो कर ली, और फिर वह भाई दिहाड़ी मजदूरी लाग गया करण। कुछ जमीन थी भाई 1.5 किल्ला, वो अपना बो लेंदे खा लेंदे, तो न्यू गुजारा हो रहा था भाई। तो उस गांव में पांच भाई थे, और वो पांच भाई घणे खतरनाक थे। वो झूठ बोल बोल के ना गरीब लोगां की भाई जमीन हड़प्या करदे। तो धीरे धीरे वह सबकी जमीन हड़पण लाग गए, घणिया की हड़प ली उनने। तो क्यूकर हड़प्या करदे? तो जाके ना अगला का घरां नू कहा करदे, अक भाई तेरा दादा ने मेरा दादा पे कर्जा लिया था और ब्याज ला के ना इतने रुपये हो रहे हैं, कै तो वह रुपये दे दे, ना तो बोल्या जमीन नाम करा दे, और जमीन नाम ना करावेगा तो भाई फिर तेरी खैर नहीं है, फिर देख ले भी, फिर तो हमें जाणा, तन्ने मारांगे, के करांगे भाई, के हाल करांगे तेरा। तो वह नू डरा करदे, तो वह डरदे भाई गरीब माणस, और नाम करा दिया करदे, और नू कह देंदे अक किसी आगे कहना भी नहीं है, जिकरा भी नहीं करना है गाम में। तो वह डरदे भाई किसी आगे कहंदे नहीं, तो लुकमा लुकमा वह भाई गरीबां ने नुए तंग करया गए, लुकमा लुकमा सबकी भाई अलग अलग नुए धीरे धीरे वह जमीन नाम कराण लाग गए। तो फिर उनकी भी बारी आई भाई। तो उनका घरां आके ने एक दिन बोल्या एक भाई, अक भाई तेरा बाबू ने कर्जा लिया था, बोल्या मेरा बाबू पे इतने रुपये लिए थे, और बोल्या ब्याज ला के नहीं इतने हो रहे हैं, कै तो बोल्या वो पीसे दे दे, और ना तो बोल्या वा तेरी 1.5 किला जमीन है भाई वा दे दे। तो बोल्या, अक ताऊ, ना तो मैं तन्ने जमीन दे सकदा अर ना मैं पीसे दे सकदा। क्यों पीसे मेरे धोरै सै नहीं, जमीन सै, इसमें बो खा ल्यां हाँ, तो म्हारा तो भूखे मरण का काम हो जाएगा, या जमीन दे दी तो। वो बोल्या, भाई हमने नहीं बेरा, कुछ भी हो सके है भाई, इब तो जमीन लेवां हाँ, फिर भाई तेरा बाहण भी हैं दो, तो न्यू धमकी दिया करदे भाई, वह बाहणां के बारे में गलत लाग गया कहण। तो डरदा भाई उसने हाँ भर ली, ठीक सै ताऊ, ना मानदे तो करा दूंगा मैं नाम। तो बेचारा के करदा भाई, कोई था ही नहीं माँ बाप, और परिवार आल्यां तै, कुणबा आल्यां तै भी नहीं भाई डरदा कहवै, क्यों धमकी सी दे राखी, किसे आगे जिकरा नहीं करना है। तो अपना अगले दिन बोल्या, अक भाई हमने तेरे सारे कागज तैयार करा लिए हैं और तड़कै तू कोर्ट में आ जाइए। तो अपना चल्या गया। अक भाई पुश्तैनी या ए जमीन थी, इसे का सहारा खा कमा ल्यां थे, इब के रहा होगा म्हारा भाई तीनों बाहण भाइयां का। तो भाई रोंदा पिटदा बेचारा चल्या गया कोर्ट में, जाके उड़ै बैठ गया कोर्ट में। तो उड़ै एक अधिकारी थी लेडीज कोर्ट में, तो उसने देख्या अक यू छोरा क्यां तै रोवै है, अर मन्नै तो कुछ दाल में काला लागै है, गड़बड़ लागै है कुछ, जणु इसका गेल्या जबरदस्ती हो रही है। तो वह न्यून न्यून हो रहे थे, तो वह पूछण लागी कि बेटा के बात सै, क्यों रोवै है? अक कुछ नहीं मैडम जी। अक ना भाई कुछ तो सै। बोल्या तू जमीन बेचण आ रहा तेरी? अक हाँ, मैं मेरी जमीन बेचण आ रहा हूँ। बोल्या तेरी मर्जी तै बेचै है, अक तेरे गेल्या किमे जबरदस्ती हो रही है? तो जबरदस्ती तो हो ही रही थी, कहवै क्यूकर भाई, डर लाग गया उनतै, राक्षसां तै। तो बेचारे ने बोल दी झूठ, अक ना मैडम जी, मैं तो अपनी मर्जी तै बेचूँ हूँ अर मेरा आंट लाग रही है। अक फिर बोल्या क्यों रोवै है क्यों? बस मैडम जी, यूं है बस, दुख तो आवै ही है भाई, जमीन बिकै है। तो फिर अक पीसे प्यासे दे दिए इनने तेरे पूरे? अक हाँ मैडम जी, पीसे भी दे दिए मेरे सारे। तो बेचारे ने बोल दी झूठ। तो इतना वहाँ कागज कूगज भाई करवाए के तैयार आ गए। तो उसका शक तो हो गया, अक ना यो छोरा झूठ बोला है, अर यो डर में बोला है झूठ, कुछ ना कुछ गड़बड़ है भाई, गलत हुआ है। तो फिर वा कर तो के सकती भाई, उसने हाँ ए नहीं भरी, जब साची बात बताई ए नहीं। तो उन्हें नाम करा दी, कर दिया दस्तक, हो गए भाई वो तो खुश है, उन्हें तो मिल गई फ्री में जमीन, और उसकी बेचारे की भाई जमीन खुस गई। तो नू कहा करें भाई, धरती तो माँ ही हुआ है दूसरी। तो आके ना भाई बाहर कोर्ट तै एक पेड़ था उड़ै, पेड़ के नीचे बैठ के ना भाई खूब रोया, खूब रोया। और वह भाई उन्हें देख के ना हंसदे जावां। तो वह तो हंसेंगे भाई, उन्हें तो फ्री में मिल रहा सब किमे, लिकड़ गए धोरै को हंसदे। तो अपना रोए गया बेचारा, घणा दुख मान गया वो। उसने नुए नहीं बेरा, नुए नहीं समझ में आई, वही जमा वो डिप्रेशन सा में हो गया। उसने नुए नहीं बेरा तन्ने कड़ै जाणा है, कित जाणा है, तो वो घणा भाई दुख मान गया। नूने तै वा बाण भाई चिंता कर री, अक भाई गया था, अर जमा भाई वार होगी, सांझ होण नै हो री, अर आया नी। तो वा बिचारी घरां बैठी रोवै, भाई ओड़ै बैठा रोवै, कुआं रोण लाग जा, कुआं सोचण लाग जा, के भगवान, दुखी तो हम पहले बतेरे थे भाई, माँ बाप का साया उठ गया था और इननै और घणे दुखी कर दिए, अपणा ठीक खा कमा रहे थे। तो फेर वा अधिकारी लिकड़ी भाई, छुट्टी होया पाछै तो उसनै देख्या, अक यू तो ओए छोरा है भाई, दोपहर का यू तो गया नी, आड़ै बैठ्या, के बात सै? तो वा अधिकारी आई उसकै धोरै, अक बेटा क्यूँ रोवै है तू, अर तू आड़ै क्यूँ बैठ्या है, घरां क्यूँ नी गया? अर मन्नै तेरे पै पूछ्या, तन्नै बताया भी कोनी, तन्नै जमीन भी अपणी मर्जी तै बेच राखी है, फेर क्यूँ रोवै है? तो बोल्या, मैडम जी, के रोऊँ हूँ, बस कुछ नहीं रहा भाई, सब किमे खत्म हो गया। माँ बाप पहले चले गए थे, जो जमीन थी आज वा भी चली गई। इब क्यूकर म्हारा के रहा होगा भाई, तीनों बाण भाइयां का? अक बेटा साची बताइए, वा जमीन है, बोल्या, तन्नै अपणी मर्जी तै बेची है? अक तो छोरा बोल्या, अक मैडम जी, जमीन मन्नै बेची कोनी, मेरी जमीन हड़प ली इननै, ना तो एक भी रुपया दिया अर अपणे नाम करा ली, डरा के नै, धमका के नै, नू झूठ बोल के नै, के तेरे बाबू नै कर्जा लिया था अर इतणे रुपये हो रहे हैं। तो भाई जब उसकै अधिकारी कै सारी बात समझ में आगी, अक बेटा, ये तो इंसान घणे उत लागै मन्नै, ये तो बीना होण कोनी देंदे, बीना भीतर ये रजिस्ट्री कराण आ ले हैं किसे न किसे की। तो भाई जब उस छोरे नै भी बेरा लाग गया कि ये तो भाई सारे गरीबां नै तंग कर रहे हैं, गाम आळ्यां नै, अक भाई ये तो आ ले हैं, इनकी तो मन्नै भी पछाण हो रही है, अर ये आदमी मन्नै भी ठीक नी लागदे, घणे उत लागै हैं। तो वा बोली कि बेटा इब के करेगा? अक मैडम के करूँ, मन्नै तो आज तो मेरा इसा हो रहा है, मन्नै नुए नी बेरा मैं जाऊँ कित, अक मैं घरां भी मैं पहुँच पाऊँगा अक ना पहुँच पाऊँगा। अक बेटा चिंता ना करै, करांगे थारा भी कुछ, भगवान भली करेगा बेटा तेरी। अर तू नू कर, मेरी गाड़ी में बैठ, अर गाम बता तेरा कुणसा है। बता दिया उसनै गाम, अक तन्नै थारै घरां छोड़ के आऊँगी। तो वा उसनै भाई लेके नै उनकै घरां चली गई। तो जाके देख्या तो भाई उसकी बाण भी रोंदी पाई बिचारी, और के चारा था उनका, कित टोहवैं भाई नै। तो चल्या गया तो बहुत राजी होई, तो भाई कै चपट गई जाके नै, रे भाई, हम कोड भर के रोण लाग रहे हैं तेरे मारे, तू कित रह गया था? तो जब उसनै भाई सारी बात बताई, तो उस अधिकारी नै भी भाई वा पुचकारी, समझाई, अक बेटा रो ना। तो जब उन्नै भाई अपणे घरां बैठ के नै सारी बात बताई, तो फेर वा बोली, अक भाई, करांगे थारा भी कुछ ना कुछ जरूर, जितनी मेरे पै मदद होवेगी, मैं करूँगी थारी मदद। अर तम चिंता ना करो, अर रो ना, अर अपणा रोटी पो के नै रोटी खाओ पियो, अर थारा मैं कुछ ना कुछ जरूर करूँगी बेटा। तो न्यू कह के नै उन्नै भाई समझा के नै अर चली गई। तो जाके नै वा उस अधिकारी की भाई, जो उस इलाके की एसडीएम थी, वा भी उसकी खास थी। तो उसनै उस तै बात करी एसडीएम तै, अक मैडम जी, न्यू अर न्यू है, अर गरीब बाळक सैं, अर उनकी धोखा करके नै जमीन हड़प ली। बोल्या, गाम के भाई खतरनाक लोग सैं, बोल्या, पाँच छह भाई हैं, अर वा गरीबां की, बोल्या, नुए जमीन हड़पै हैं, झूठ बोल के नै, अक थारे बड्यां नै कर्जा लिया था भाई, अर ब्याज ला के नै रुपये हो रहे हैं इतणे, न्यू कह के नै, अर डरा धमका के नै, अर जमीन नाम करा ले हैं। तो फेर भाई एसडीएम नै भी एक्शन लिया, अक ठीक है जी, करांगे उनकी बाळकां की मदद इंसानियत के नाते। तो देखो भाई, एक तो वै आदमी थे जो गाम के थे, अर न्यू कहा करैं, गाम राम भाई सबका होवै है, गरीब का भी भाई साझा होवै है, गरीब का भी काम चाल जाया करै है। वै इसे थे भाई गाम आळे, वै गाम आळ्यां नै, गरीबां नै ये तंग कर रहे थे, तो गाम रामां में भाई होवैं सारे ढाळ के हैं। तो वै भाई आए उनकै जिंदगी में, भगवान बण के आगी भाई वा अधिकारी। तो एसडीएम नै भाई सलाह दी कि केस करणा पड़ेगा जमीन पै, केस करांगे, जबे फेर भाई पेशी लागेंगी, तारीख लागेंगी, ओड़ै भाई सबूत मांगे जावेंगे, सबूत उनकै धोरै हो नी गा, तो जिब जाके नै भाई कुछ बात बण सकै है। तो केस करांगे, तो उन बाळकां नै दुखी करेंगे, वे गाम में रहवैं हैं जो, उननै भाई सलाह बणाई। तो फेर अधिकारी नै के करया, अक जी उन बाळकां नै आपां आड़ै शहर में ल्यावांगे, मेरा एक घर है बोल्या, बाळकां नै बोल्या मैं दे दूंगी रहण खातर, अक ठीक सै जी। उनकी तो भाई मदद करांगे तो फेर सुथरी ढाळ करांगे, जब हमनै भाई उठाए लिया तो उनकी जिम्मेदारी। तो वा अधिकारी भाई फेर गई उनकै घरां, तो उसनै समझा दिए वो बाळक, अक बेटा न्यू अर न्यू बात सै, बोल्या तमनै इब शहर में रहणा पड़ेगा, आड़ै तमनै वे टिकण नी देवेंगे, कुछ भी कर सकैं, वे मार भी सकैं तमनै, अर केस करणा पड़ेगा जमीन पै, जमीन तो तमनै मिल जाएगी उल्टी। उन बाळकां नै पूरा विश्वास था अक या जो करेगी म्हारी खातर भाई, म्हारा भला का करेगी। अक मैडम जी, जुकर आप कहोगे, हम नुए करांगे। इब म्हारी बागडोर सब किमे आपका हाथ में है। हम तो, आप बता दो हमनै के करणा है, हम उसे हिसाब तै चालांगे। अक बेटा, थाम बोल्या मेरे गेल्यां चालो, मेरा एक और घर सै छोटा सा, वो मैं तमने रहण ने दे दूंगी। तो लेके वा बाळकां ने बैठा के नै और वो घर दिखा दिया अपणा, अक बेटा यू घर सै, अर इसमें रहो ठाट तै, थामने आड़े तै कोई नी काढणिया। अर उनका सामान भी मंगा दिया भाई, गाम में तै जो सामान था उनका भाई, लत्ते चाळ थे, घर में जो सामान होया करे है। अक बेटा, तम आगे कुछ पढ़ना चाहो हो, कुछ कोर्स करना चाहो हो? अक मैडम जी, हम तीनों बाहण भाई 10वीं 10वीं कर रहे हाँ, अर पढ़ना तो हम चाहवां थे, लेकिन मजबूरी थी म्हारी ना पढ़ना। अर वा बोली अधिकारी, अक बेटा पढ़ना चाहो हो नी, तो थाम न्यू करो, थारा एडमिशन करवा दूंगी मैं, अर थाम पढ़ ल्यो, अर थामने सब किमे मिलेगा आड़े, राशन पाणी सब किमे थामने अपने घर में मिलेगा, थाम पढ़ो, थामने और कोई सोच नहीं, अर थारा केस भी हम करांगे, आप करांगे जो कुछ करांगे। तो देखो भाई, सारी जिम्मेदारी उस अधिकारी ने ठा ली, अर मैं तीनों बाळकां का भाई एडमिशन करवा दिया। आगे पढ़ण लाग गए तीनों बाळक, अर सब किमे भाई खर्चा पाणी सारा वा अधिकारी भी देण लाग गई और एसडीएम ने भी भाई मदद करी। तो फिर केस कर दिया उनकी जमीन पे। तो समन पहुंच गया उनके धोरे, उन्हें बेरा लाग गया भाई, इसका इतने बोल्या पाँव हो गए भाई, इसकी हिम्मत होगी बोल्या म्हारे आगे बोल्या सिर ठाण की। अक जाके ना भाई कह के आ उनके घरां, अच्छी बात नहीं होगी, तने केस कर दिया बोल्या। काल का बाळक ने तने केस करण का बेरा लाग गया। तो उनका तो भाई पूरा छो उठ्या। तो उनके घरां गया, जाके देख्या तो भाई घरां तो ताळा मर रह्या है। अक भाई इन्ने तो कोई और ए भाई समझावे है, सिखावे है इन्ने, अक और ए मिल गया भाई इन्ने तो कोई समझाणिया सिखाणिया। तो उनका भी फिर तो डर सा हो गया। तो फिर केस चालण लाग गया। केस में भाई तारीख भी लागेंगी भाई, सवाल जवाब भी होवेंगे, सारे सबूत मांगे गए, सबूत उनके धोरे था ही नहीं कुछ। आखिर में भाई हार माननी पड़ी। तो वा जमीन उन बाळकां की भाई उल्टी उनने मिल गई और वह हार गए, हार के भाई अपना हमू लेके आ गए। तो फिर उनने सलाह दी उस अधिकारी ने, अक बेटा, इब गाम में जाओगे, गाम में तो थामने मैं बसण कोनी देवां, थाम न्यू करो, वा 1.5 किला जो जमीन है उसने बेच के नै आड़े बोल्या कोई सा बिजनेस कर लो, जो भाई थारा आड़े काम चल जा, तो सलाह दे देंगे थामने, हम कोई बढ़िया ही सलाह देवांगे। अक मैडम जी, आप जुकर कहोगे, हम न्यूए करांगे, हमने बेरा है, आप जो कहोगे म्हारे भले खातर कहोगे। अक जमीन क्यूकर बेचूं मैं, मन्ने तो ना तो बेचण का बेरा, अक कुण लेवेगा, कुण खरीदेगा, कुकर बेचूं मैडम जी मैं? तो वा बोली, अक बेटा चिंता ना करे तू, जमीन भी तेरी हम आप बिकवा देंगे और बढ़िया दामां में बिकवावांगे। तो भाई उसने, अधिकारी ने उस छोरे की जमीन बढ़िया दामां में बिकवा दी। और फिर भाई बढ़िया सलाहकार पर सलाह लेके नै उस छोरे का बिजनेस करवा दिया। तीनों बाहण भाई भाई उस बिजनेस में काम करण लाग गए। भगवान की दया तै भाई सीधी नीत तै काम करण लाग गए। तो उनका गिणे दिनां में भाई 2-4 साल में जमा सुथरा काम हो गया, जमा काम का दर्राट उठ गया, पीसे आले हो गए। देखो भाई उस अधिकारी ने, कितनी बढ़िया इंसान थी वा, जिसने भाई उन बाळकां पर दया करके नै उनकी जिंदगी बदल दी। ना तो के रहा था उन बाळकां का भाई, जमा मरण का ए काम हो गया था। जमीन थी वा खुसगी थी और कुछ नहीं रहा था भाई, आगे पाछे कोई था नहीं उनके भाई, बड्डा स्याणा उन्हें समझा दे, उन्हें कुछ राह गोर दिखा दे। अर एक वह इंसान थे भाई जो गाम में जमीन हड़पण लाग रहे थे भाई लोगां की, गरीब आदमियां ने दुखी कर रहे थे। तो फिर उसने कह्या, सुथरा काम हो गया जब उस अधिकारी तै, अक मैडम जी, मैं नू चाहूँ हूँ, जितने भी गरीबां की बोल्या जमीन है उसने हड़प राखी है, तो उनकी सारयां की वापिस मिल जा, वहाँ केस कर दें। तो न्यू हो सके है के? अक भाई हो सके है, हो क्यों नहीं सकदा? सबूत उनके धोरे सै ही नहीं। सारी भाई वहाँ तो नू धोखा तै हड़प रहे हैं सारी जमीन। फिर उस अधिकारी ने भाई कह्या, अक भाई, तन्ने तो मैं आड़े ले आई थी, अक ओड़े भाई तू सेफ नहीं है, लेकिन इतने गाम आल्यां ने तो भाई हम नहीं ल्या सकदे, तो इनका तो भाई कुछ ना कुछ राह बांधना पड़ेगा। तो फिर वह पुलिस तै भी भाई उनने बात करी, थाना आल्यां तै, अक न्यू अर न्यू बात सै भाई, छह भाई सै, पांच भाई सै, अर वह बोल्या जमा गाम में तबाही ठा रहे हैं, गरीब आदमियां ने दुखी करे हैं, अर वो डराणे हैं तमने। तो आके ना भाई थानेदार और इंस्पेक्टर, पुलिस आले तो सारे घाल दिए उनने, अक भाई थारे खिलाफ बोल्या म्हारे धोरे कंप्लेंट आई है उन माणसां की, अक हमने खतरा है उनतै, अक जै उनका कुछ भी हो गया नी, एक का भी खरोंच तक भी आएगी नी, तो बोल्या थामने भाई जिंदा नहीं छोड़ांगे। और गाम में जो भाई ठाडे आदमी थे, ताकतवर आदमी थे, उन तै भी उस छोरे ने बताई अक ये भाई न्यू अर न्यू कर रहे हैं, गरीब आदमियां गेल्ले धोखा तै भाई इनने जमीन नाम करा ली है। गाम राम में भी वह न्यू ए कहवै थे कि हमने इन तै पीसे दिए हैं और हमने तो खरीदी है जमीन। तो गाम में वह खुद भी झूठ बोल रहे थे और उन गरीबां पे भी बुलवावै थे, भाई डरा डरा के ना। तो जब भाई जो ठाडे आदमी थे, जिन में पावर थी गाम आळ्यां में, उननै तो भाई फेर बेरा लाग गया कि ये भाई झूठ बोल के नै इन गरीबां की जमीन हड़प रहे हैं। तो फेर सारा गाम एक हो गया। तो सारा गाम नै भाई उनकी जमीन फेर वापिस दिवाई, कब्जा छुटवा के नै, अर फेर केस भी करवा दिया उस जमीन पै। तो जब भाई उस गाम में भाई बसण का काम होया गरीबां का, अर उस छोरे नै भाई अपणे गाम आळ्यां की फेर पूरी मदद करी उनकी, वो जमीन उल्टी दिवाण में। तो बताइयो भाई, किसी लागी आपनै या कहाणी और के सीखण नै मिल्या? तो नू ए कहा करै हैं कि एक शेर नै कदे न कदे भाई सवा शेर भी फेट जाया करै है। और किसे नै दुखी करके, गरीब माणस नै दुखी करके आदमी भाई सुखी नहीं होया करदा। कोई तो भाई गरीबां के सहारा लाया करै, मदद करया करै। अक तो हमनै डरा धमका के इनकी जमीन भी खोस ली। तो गाम राम नै वो खूब बेस्टे, उनकी करतूत देख के ना, अरे बोल्या डूब के मर जाओ, तमनै किते कुआ जोड़ पांदा हो। कोई तो गरीब का सहारा लाया करै, सहारा बण्या करै। अरे तमनै ये गरीब ए दुखी कर लिए। अर साबत गाम नै वै जात तै गेर दिए, होक्का पाणी बंद कर दिया। अक थारै गेल्यां इब ना कोई बोलेगा अर ना कोई थारै आवा जावेगा। तो भाई जात तै गेर होड़ा माणस तो नू कहा करै हैं मरे बरगा होवै है। फेर तो वै पछताए भाई अपणी करणी पै, फेर पछताए जाओ। गरीब आदमी हमनै कदे भी नहीं सताणा चाहिए। अर सताणा तो भाई, सताणा तो कोई भी नहीं चाहिए। अर बेईमानी में भाई किसे का हम धन हड़पांगे तो भाई उसका हमनै कर्जा कदे न कदे जरूर चुकाणा पड़ेगा। जिसा बोवांगे इसा काटांगे भाई, सबनै बेरा है। जिसा कर्म करांगे उसा फल मिलेगा, भगवान नै जरूर देवेगा। तो नू कहा करै हैं सदा ए दिन एक स्यार नहीं रहंदे। तो उन्नै बहुत भाई गाम में तबाही मचाई, गरीब आदमियां गेल्यां लुकमा लुकमा भाई, गाम नै बेरा नहीं लाग्या, डरदे भाई गरीबां नै उनतै बताई नहीं, गाम में बात नहीं फोड़ी। और आखिर में देखो भाई, फेर वै जमा जात तै गेर दिए। तो नू कहा करै हैं भाई, आला सूखा अपणे मेहनत की करके खाओ, किसे नै तंग ना करो। भगवान नै भाई हाथ दिए हैं, पाँ दिए हैं, अपणा मेहनत करके खाओ और आच्छे कर्म करो। तो यू ए जीवन है भाई इंसान का बढ़िया। तो ना तो भाई इसे जीवन में आप गलत करोगे तो आपके गेल्यां भी गलत होवेगा, अच्छा करोगे तो आपके गेल्यां भी अच्छा होवेगा। वो तो हम खुद भाई जिम्मेदार हाँ अपणे कर्मां के, जिसे करांगे इसे भाई हमनै भोगणे भी पड़ेंगे। तो बताइयो आपनै किसी लागी या कहाणी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।